अतना मोटो साणो का, पण समजायेर प्रयत्न चाललो छ। कुराण वाचरो छु प्रिय, ख्रिश्चनेर काही वागतो। बायबल वाचरेती थोडा थोडा वाचन, ई आपण धर्म कजो कूच, लोकोरो धर्म, आपणो धर्म माई काई अंतर फरक छ, म्हणून ओळखेर प्रयत्न करणे चाव। बराबर। तमेन केरे छ, पण आपण संस्कृती मोटो छ, आपण संस्कार मोटो छ, वोन बचाव रखाडो कच। गाणं केवस। गोरूरी धाटी जगेम मोठी। गोरूरो बामणो जगेम जुनो, एन भुलरो रे दीवानो। जगेरी धरती पर जतरा धातु छ, वतरा नजर आव मारी याडी पर। जगेरी धरती पर जतरा कलर छ, वतरा नजर आव मारी याडी पर। गोर न गोर सत्य बोले। देख रहे हो। सबसे यार गाना बोलने लगा, दारू चीज छ रे घणो भारी, चाय पिए। अब बस बोलने लगा। गोर कतो घणो महान छ। गोर अन गरीब। गोर अन गरीब केनी? ध्यान सांभळो ई बात। गोर गरीब करन केरे छ लोक, पण गोरून गरीब केनी, पहिला गोर, ओर बाद गरीब कुण छ? वो गोर छ गरीब। गोरमाटी गरीब का? गोरमाटी गरीब का? आज भी गरीब का? पण आपण गरीब तो वेरे छा आज। आप देखो, आपण जो बाई आपणे कोडी घालमेली छ, कोडी। जीवे पर कोडी घालमेली छ, पिसा लटकामेली छ। ई कोडी कतो वो जमाने में, देव लोक जमाने में पिसा वेतो। आज भी कोई कोई मुसलमान में हिंदी शब्द में एक फूटी कोडी नहीं है। अरे, फूटी कोडी का नहीं बचा। अरे, इसके पास फूटी कोडी नहीं, मेरे जेब में फूटी कोडी नहीं। मेरे पास कोडी नहीं। कोडी, वो जमाने में पिसा वेते। कोडी बाद दमड़ी आई। फूटी कोडी ती कोडी आई, दमड़ी आई, डॉलर आए, रुपया आए, आप काही बात अन देशेर माई कती, कुणसी धर्मेर माई, कुणसी समाजेर माई कोडी छेई, आज भी कोडी आपणे धर्मेर माई छ, आपणे ती मोटो सावकार धरती पर कोई छेई। ताळी बजावे।